ड्रीमलैंड जंगल में अभी सूरज निकलल ही रहे। धूप के किरण जैसे ही लालू मुर्गा पे पड़ल, ओकर आँख खुल गई। अरे यार, ई सूरज इतना जल्दी काहे निकल जाला? एकरा पता नइखे कि मुर्गा के बांग देला के बाद ही सूरज निकलेला। जब मुर्गा ही तहरा नियर आलसी होए तो सूरज ओकरा बांग देवे से पहले ही निकल जाला। ज्यादा मत बोला, समझला? ई कह के मुर्गा एगो टीला पे चढ़ल और बांग देवे लागल। यार, ई लाल मुर्गा इतना जल्दी काहे बांग देवे लागेला? हम त दोपहर तक सूते वाला रहली। अच्छा, अगर आप दोपहर तक सूतम त का हमनी के दोपहर तक भूखे रहम जा? चली उठी और खाना ढूंढे जाई। ई खाना ढूंढे के काम भला अकेले हम ही काहे करी ले? तारो तो हमरा साथे चले के चाही ना। अगर हम चल जाइम त दिन भर ये बच्चन के देखभाल कौन करी? अरे देखा मिंकू, मम्मी का कहा तारी कि ई हमनी के संभालेली। पापा, मम्मी आपके जाए के बाद बुलबुल मौसी के लगे चल जाली और शाम तक एने ओने के बात करके आपन समय बितावेली। नालायको, चुप न रहल जाला तोनी से। वहाँ एक तरफ छोटू हिरन भी नींद से जागल। मम्मी, ई सुबह काहे हो जाला? हम तो ये सोचीला कि अगर हमनी के कभी भूख ना लागित, कभी सुबह ना होइत,